क्रंदन, एला हम अपन ऊपर ले लेथन। शायद उही जहर हे, जेखर सेती आज सांप म बिच्छू में धतुरा म जहर रहिथे। ये कोई परे डरे चीज नहीं हे, जेन भोले के सानिध्य में रहिस हे। कहिस कि इहू मन ह पृथ्वी में जहर के बूंद अगर पड़ही, तो पता नहीं कतका कन के मानव के का दुर्गति हो जाही। आप जानथव, ज्यादा दूरिहा नहीं जाए के जरूरत हे। भोपाल में जेन गैस के त्रासदी होय रहिस हे, आज भी वहां विकलांग पैदा होत हे। जापान के हिरोशिमा में आज भी जहर एक कनी गैस के रूप में फैले रहिस हे। आज ले हो सकथे तो 100-150 साल होगे, तभो ओकर असर ह बाँचत हे। अगर ये बिच्छू, ये जहर, ये धतुरा आदि आदि कहूँ कड़वा फल, जेन आज कड़वा लगत हे, तेन कहूँ शिव तीर म नइ रहितिस ना, तो उही जेन जहर जब पियत रहिस हे, तेन दू चार बूंद छिटके रहिस हे, तेन कहूँ शायद पृथ्वी म रहितिस, तो रहितेन के नइ रहितेन, का पता रहिस हे। आज ये जतका भी कुछ होत हे ना, सब उही जीव के कल्याण हे। ओतके बेर नंदी कहिस, जा तो नंदी थोय, श्रृंगी अतका बड़ वाले सांप पकड़ के लागे, अतका बड़ वाले। कहिस, का करबे? कहिस, तब पहिली पकड़ के तो लात हे सही। अब वो जब पकड़ के लाथे, ओतके बेरा वो नंदी जेन हे, तेन ह वो सांप ल कहिस के देख, तोला बढ़िया भगवान के, भोलेनाथ के सिर म लपेटना हे अउ अपन मुड़ी ल अइसे करके खड़ा हो जाना हे। आज हम जब मौर पहिरथन न, त एक ठन कलगी लगाथन। अब भोलेनाथ के दर्शन करी, भोलेनाथ ल कहिस कि प्रभु, मैं ये कलगी तो लगात हंव, लेकिन मौर कइसे बनाहूं कहिस, तोर तो जटा मन एती ओती छरिया गे हे कहिस। तेकरे सेती कहत रहे भोलेनाथ, वो श्री हरि नारायण ने लक्ष्मीपति मेरन कम से कम सोना के मुकुट ल तो मांग ले रहितेस। त भोलेनाथ के देख नंदी कहिस, जेन मोर मेर हे ततके म काम चला। कइसे काम चलाओं कहिस हे? ए मोर जेन जटा हे ना, तेने त बना देना कहिस। काबर के अगर मैं लक्ष्मीपति मेरन अगर सोना के मुकुट मांगहूं अउ कहूं पहिन लूहूं, तो इही दुनिया वाले मन का कही, देखे भोलेनाथ कतका टेस मारत हे, दूसर के चीज के म टेस मारत घूमत हे। एखर सेती नंदी, जेन मोर मेर हे ना, तेने बना ले। अगर दुनिया वाले कहूं अच्छा लगही कि जटा के कितना बढ़िया मौर बनथे कहिके, जटा के कितना बढ़िया पागा बनथे कहिके, अगर दुनिया वाले मन ल लगही, त ये नहीं कहाय मन ह कि दूसर मेर ला मांग के लाए हे। अगर जेला शौक लगही, तेनो अपन जटा ल बढ़ा ले, अउ अइसने बना ले ना, कौन सा दिक्कत हे? भगवान के जटा ल नंदी अउ श्रृंगी सकेलथे, अउ सकेले तो फैल जाए, काबर कामदेव ल भस्म करे रहिस हे, ततका बेर जटा फैल चुके रहिस हे, एकर सेती बार बार सकेलथे, अउ जब पकड़ में नहीं आए, तब श्रृंगी ल कहिस, एक ठन पकड़ के लाए हाथ, बने दू चार हाथ वाले, अउ जब दू चार हाथ वाले जब पकड़ के लाथे, उही सर्प ल कहिस के जटा ल तैं बने पकड़ के रख, गोल गुरमेट, अउ गोल गुरमेट लिस तेखर बाद कहिस, तैं अइसन हो खड़ा हो जा, तो मौर घलक बन गे, सेहरा घलक बन गे, कलगी घलक बन गे, एक साथ श्रृंगार करिस। अउ आगे श्रृंगार नंदी जी महाराज श्रृंगी के साथ अउ का करे हे? जननी जननी, अगर तैं मोला मालिक समझत होबे तो निवेदन हे, सखा समझत होबे तो स्नेह के बात हे, अगर तैं मोला मालिक समझत होबे तो आदेश के बात हे। अब भोलेनाथ इही मेर कहिस के जो आज्ञा प्रभु, आप कहत हो बिहाव करे ल त जरूर बिहाव होही। अब बस उही मेरन भोलेनाथ के स्वीकृति होइस, पूरा जगह फटाका फूटना प्रारंभ हो गे कि चलो भोलेनाथ के बिहाव तय हो गे, भोलेनाथ मान तो गे, अब बरात तो जाना हे। अब इही मेरन बरात सजना प्रारंभ होत हे। अब सजना कहाँ से प्रारंभ होत हे? लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। बिहाव होना हे कैलाश में। काखर बिहाव? कही तो भोलेनाथ के बिहाव। तो कहाँ होना हे? कही तो कैलाश में होना हे।